तोय के हेकिस? का तोय आदिवासी हेकिस कि झारखंडी हेकिस? ते झारखंड कर हेकिस? तो बड़ाई हेकिस तो क्रिश्चियन काले लिखिस? तो इसन बहुत सवाल आवत हे, कमेंट में आवत हे और मैं सोचलो कि मैं का रिप्लाई दे देबो। मोर नाम विवा है के और मोके प्यार से मिली के है ना, और मोय वेस्ट बंगाल में रहन, मोय झारखंड में नहीं रहन, लेकिन झारखंड कर खून मोर में है। मतलब मोर नानी झारखंड कर रहे, रांची कर रहे और मोर नानी वेस्ट बंगाल में आई के बेस गेलक। जब मैं छोटे रहो मैं झारखंड जाई हो, जब मैं 10 साल कर रहो तो मैं वेस्ट बंगाल कर हे को। और बहुत कर सवाल रहे कि तोय बड़ाई खोई के कैसन ते क्रिश्चियन है केस। तो मैं कहे चाहत हो बड़ाई ठो एगो जाइत है के, बड़ाई धर्म ना लेके। और मैं मोर नानी के धन्यवाद देवे के चाहूँ जे रांची कर रहे और उकर बड़े बाबा क्रिश्चियन रहे, पास्टर रहे, तो जाहिर सी बात मोर नानी क्रिश्चियन रहे। और मोर नानी क्रिश्चियन रहे तो मोर माँ मने सभी ने क्रिश्चियन रहन। मोर माँ मोर मामा पास्टर रहे के, तो मोर माँ दनकर सभी ने क्रिश्चियन रहन। और मोर माँ लव मैरिज करलक तो मोर माँ मोर बाबा दनकर सभी ने बड़ाई रहन, उमन प्रभु के नी जाइन रहन। और मैं इसन घर में पैदा होलो तो मोके दुयो कर मैं जाने सकलो और अच्छा से। ई मोर गवाही लखे भी हेगे कि मैं दुई गो धर्म के जाने सकलो। और मैं जब छोटे बेरा तो हामी सब के हामी मने नी जानत रही और बाबा कर भी धर्म के सेलिब्रेट करत रही और माँ कर भी। शुरू शुरू तो हामी छोटे रही और नी जानत रही का सत्य है के का जीवन है के, हामी कोनो नी जानत रही। लेकिन जब मैं छोटे ही रहो मैं दियो धर्म के जाने कर मौका पालो और मैं छोटे से ही इच्छुक रहो कि कौन सत्य है के सके, बाबा कर वाला सत्य है के कि माँ कर वाला सत्य है के सके। और सोचत रहो जे सत्य है कि ओहे मोर घर कर परिस्थिति के बदले, मोर बाबा कर मन कर जीवन के बदले, मैं वो सब कर लो जेकर से मोके विश्वास होवी कि सच में मोर बाबा वाला भगवान ही सच है के सके। मैं छोटे बेरा अपन किताब मन के लेके सरस्वती कर मूर्ति कर नीचे राखत रहो ताकि मोके बुद्धि मिली, और मैं ओहे साल फेल हो जात रहो तो मोके विश्वास नहीं लागला कि राखल से होबी के के। फिर कोनो भी पूजा मन होबी है मोर दादी ठो पूजा करी और हमेशा अलग करी, ई छोड़ा वाला है के छोड़ा मन खाबेन तो इके छोड़ी मन खाबेन, तो मोके बहुत गुस्सा लागत रहे, छोड़ा और छोड़ी करत रहे। तो मोय कभी कभी मोर भाई कर छोड़ा कर के खाना के छोड़ी मन नहीं खाबन कहत रह, हलबी मोय ओ मोर भाई कर के खाई दोत रहो मोय, हलबी का होबी के के, हलबी मोके कोनो नहीं होत रहे। फिर पूजा करे में भी छोड़ा मन ढुकबेन छोड़ी मन नहीं ढुकबेन, तो उकर में भी का होबी होई। दादी कहत रहे पूजा घर डुगबा हले का हवेला धरी के कहत रहे नी धरी, और तोनी मन पगला हो जबा या तोनी इसन कुछ भी होवे एक सखी। लेकिन मैं भी देखत रहो मोके जहाँ मना करत रहे मैं उस चीज के एकदम इच्छुक होत रहो कि मैं जाई के देखबो तो, जाई के देखबो तो मोर दादी मन करवाला भगवान के कैसन होवेल। और मैं पूजा वाला रूम में भी ढुई के देख लो, जैसन मैं एक्सपेक्टेशन रहे नी उम्मीद रहे इसन रहे होई, लेकिन उसन कोनो नहीं रहे। तो देख लो तो वहाँ 3-4 गो ढुप्पू ढुप्पू इसन के रहन, सिंदूर रहे, धुअन रहे, का का मन चढ़ाल रहे, तो मैं इसन कोनो भी नहीं देख लो कि मैं सोचलो कि ये भगवाने ही के। तो इसन भी रहे मैं छोटे रहो से बेरा मैं नहीं पालो। बाबा मन दादी मन पूजा करे का साथ साधु मन बलि देवत रहन, खसी कर मुर्गी कर चंगना कर, लेकिन वो बुझे नहीं सकत रहो कि काले बलि देवत रहन, काले के घर में तो अशांति और उसने रहे, सेम झगड़ा सेम अशांति इसन ही रहत रहे, घर का परिस्थिति भी अच्छा नहीं रहे। और मैं तुलना करे शुरू कर लो, काले के मोर नानी हमी के बताए रहे कि यूहन्ना 3:16 कर अनुसार परमेश्वर तो जगत में अपन बेटा के देलक, बलिदान हो गेलक ताकि जे भी ओकर में विश्वास करी आनंद जीवन के पावी, और जे भी ओकर में विश्वास करी ओकर जीवन चेंज हो जाए, परिस्थिति के बदले वाला परमेश्वर है के। और मैं छोटे से मोर माँ के देख लो, मोर बाबा कर लागिन प्रार्थना करे, फास्टिंग लेके प्रार्थना करत रहे, और मोर माँ के भी हंगर देख लो उस समय में, भले बाबा मने उतना अलाउ नहीं करत रहे चर्च जाए के लिए, हल भी मोर माँ भूखा रहे वचन के जाने के लिए। और जहाँ चर्च रही हुआ मोर माँ मोर मौसी मने जात रहे, हामी मन भी उनकर पीछे पीछे जात रही। तो इस तरीका से हमी मने चर्च मन जात रही, बाइक के लुइक के जात रही हमी मन आगे। लेकिन उतना बच्चन के तो नहीं बुझत रही, उतना बच्चन कर प्रभु का डर भय में तो नहीं रही से बेरा भी। और से बेरा तो मैं जस्ट इसने कितना होबो ही, 11-12 साल कर होबो या 13 साल है लाइक कर आसपास में। सब छुआ मन नोटी रहन और मोई भी उस समय में नोटी रहो। और मोई इतना नोटी रहो कि मोई दादा कर संग मन के, दीदी मन के, जेके भी मैं मार देत रहो और मतलब कि बहुत ही बदमाश टाइप कर रहो। और उसन होई कि माँ के कटिक चिंता होत रहे कि मोर बेटी का करी, कैसन इठो नी, कैसन ठीक होवी। ज़्यादा नोटी रहो तो मोर माँ के भी टेंशन हो गया कि मोर बेटी कैसन ठीक होवी सके। उस दौरान हामी चर्च भी जात रही, हामी मने हिने हुने कर चर्च प्रार्थना करत रही। और मोर माँ मोके ठीक करे कर लागे नी कि मोर बेटी अच्छा होबी और प्रभु में बढ़ी के मोके 16 कर उम्र में ट्रेनिंग भेज देलक। और मोई जब ट्रेनिंग गेलो, हुआ सब 18 कर रहन, लेकिन मोहे 16 कर सबसे छोटे रहो। और हुआ मैं सच में प्रभु से मुलाकात कर लो, प्रभु कर इनकाउंटर के पालो, प्रभु कर अभिषेक के पालो। और देख लो, प्रभु ड्रग्स पियल आदमी मन के भी ठीक कर देवत थे, नशा में लत रहन उमन के ठीक कर देत रहे, जे मोरेक जात रहे उमन के ठीक कर देत रहे, आदमी के कैसन कैसन घर का परिस्थिति के बदल देलक। तो मोर विश्वास अलग तो इहे है कि सच्चा परमेश्वर और एहे परमेश्वर मोर घर का परिस्थिति के बदली के। और मैं विश्वास कर लो और हुमे से मोय प्रभु के पालो और मैं प्रभु कर पीछे गेलो। तो मोके खुशी लागेल। आइज मैं नहीं कहबो कि मोय प्रभु के पालो, लेकिन मैं ये कहबो कि यूहन्ना 15:16 कर अनुसार प्रभु मोके चुनलक और मैं आइज प्रभु में विश्वास करोन। और वचन ई भी कहेला, प्रकाशित वाक्य 21 कर 5 में कहेला, "और जो सिंहासन पर बैठा था, उसने कहा, देख, मैं सब कुछ नया कर दूंगा।" परमेश्वर सब कुछ नया करने के सामर्थ रखते हैं, हमारी परिस्थिति और हमारे जीवन को भी। तो मुझे बहुत खुशी लागलक ई वचन कि परमेश्वर में सब कुछ संभव है को, हमार परिस्थिति के भी बदले सकी, हमार जीवन के बदले सकी। तो आइज ओहे है कि आइज मोर जीवन बदल गलक, आइज मोर परिवार कर जीवन बदल गलक मोर माँ कर प्रार्थना कर द्वारा। और ई मोर छोटे बड़े गवाही है कि और मैं बहुत गर्व करोन कि मैं प्रभु के पालो सके। जय मसीह की।